प्रणाम नमस्कार। अक्सर लोग के देखले हो खब रुपया भइला के बाद पुराना गरीबी भी हो पड़ जाला और रुपया के मद में आदमी लागेला गलती सही काम करे। तो एगो पति विदेश कमैले बड़े और पत्नी के बड़ा उत्साह बा। उत्साह में बुझात नहीं कि रुपया कहाँ खर्चा करे के चाही। तब पति समझावत रहे। हरिशंकर हरि जी के लिखल गीत है, तने ध्यान दे। और अब के तारा पर भइल बहाला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला। और अब के तारा पर भइल बहाला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला। विदेशवा त खेतवा बेचाइल गहनो बेचाइल कुछ कर्जा लियाइल। गईनी विदेशवा त खेतवा बेचाइल गहनो बेचाइल कुछ कर्जो लियाइल। लेकिन आज तारा अजूरी में पानी न रोकले रोकला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला। आज रुपया खर्चा करो, रुपया के दुरुपयोग जन करो, सदुपयोग करो। कितना कितना भोर पर गइल तहरा नून रोटी खाइल। कितना दिन रतिया में सतुआ सनाइल। कितना दिन रतिया में सतुआ सनाइल। आज कितना दिन रतिया में सतुआ सनाइल। भोर पर गइल तहरा नून रोटी खाइल। केतनो कहिले बात तहरा ना बुझाला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला लगाव गोरिया तू तिजोरी में ताला। अंतिम मंत्रा सुख आ दुख। सुख बा तंगराए के नहीं है ऐसे रुपया के गरमी
लगव गोरिया तू तिजोरी में ताला लगव गोरिया तू तिजोरी में ताला लगव गोरिया